मानसून सत्र के तीसरा दिन भी सदन म जम के होइस हंगामा। विपक्ष ह आरोप लगाइस के स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह तोड़िस संविधान। भाजपा विधायक बृजमोहन अग्रवाल कहिस, नइ होवत हे संविधान के पालन। जब पूरा मंत्रिमंडल नइ हे, त संविधान के कइसे होही पालन? स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ऊपर लगाए आरोप के खिलाफ बृहस्पत सिंह ल करे गइस नोटिस जारी। छत्तीसगढ़ प्रदेश कांग्रेस कमेटी ह करिस आदेश जारी। साथ ही 24 घंटा के भीतर मांगे गइस जवाब। पार्टी के छवि धूमिल करे के लगाए हे आरोप। निलंबित आईपीएस जीपी सिंह के बाढ़त जात हे मुश्किल। एसीबी के मामला दर्ज होए के बाद पूर्व म पीड़ित लोगन अब आए लगिन आघू। ताजा मामला म जीपी सिंह के खिलाफ भिलाई के स्मृति नगर पुलिस चौकी म फर्जी केस म फंसाए के धमकी देके 20 लाख ऐंठे के कराए गए शिकायत दर्ज। बलौदाबाजार के सोनाखान म एक ही बिल्डिंग म चलाए जात हे कॉलेज अउ पशु चिकित्सालय। स्थिति ये हे के कॉलेज के बिल्डिंग के निर्माण बर अभी तक भवन निर्माण अउ राशि आवंटन के नइ मिल पाए हे स्वीकृति, जेकर कारण इहां के हालत दिन प्रतिदिन होवत जात हे खराब। आबकारी विभाग के पूर्व ओएसडी समुद्र सिंह के जमानत याचिका ऊपर मंगलवार के हाईकोर्ट म होइस सुनवाई। हाईकोर्ट ह समुद्र सिंह के जमानत याचिका ऊपर फैसला रख लिए रिजर्व। समुद्र सिंह ह हाईकोर्ट म जमानत बर करे रहिस याचिका दायर। समुद्र सिंह पाछू 6 महीना ले जेल म हे बंद। कांकेर के अंतागढ़ के मांडा गांव म रात म सोए दू मासूम लइका के सांप के काटे ले होइस मौत। दूनों लइका ह रहिस सगे भाई बहिनी। गांव म छाए मातम, मां बाप के रो रो के हो गए हे बुरा हाल। कांकेर के नक्सल प्रभावित क्षेत्र पखांजूर म नक्सली मन भारी मात्रा म बैनर अउ पोस्टर लगा के शहीदी सप्ताह मनाए के करिन ऐलान। बैनर म नक्सली मन 28 जुलाई ले 3 अगस्त तक शहीदी सप्ताह मनाए के लिखे हे बात। चंडीगढ़ म सिंगर बादशाह ले मुलाकात कर लहुटिस सुकमा के सोशल मीडिया सेंसेशन सहदेव दिर्दो, जेकर बाद सहदेव ह मुख्यमंत्री बघेल ले करिस मुलाकात। सहदेव ह सीएम के आघू भी गाइस बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे गाना, जेला सुन के सीएम के चेहरा म आइस हंसी। प्रदेश म मंगलवार के कोरोना के 128 नवा मरीज के होइस पहिचान, जबकि दू मरीज के कोरोना ले होइस मौत। उहें, प्रदेश म 254 मरीज मन कोरोना वायरस ल दिहिन मात। प्रदेश के औसत पॉजिटिविटी दर हे 0.3 प्रतिशत।